दुख किए सुनियो मो दुख स्त्री को यात्रा को ले लेथे यात्रा में पाड़े हरियो काज पाई माडो खाई के मुह मोर हनुमान हियो से मते चिन्हे पाला पुलिस बाबू को घर रहिला 10 गुंठू जमी बिक्री कर प्लास्टिक सर्जरी कर पूर्व मुह मोर नहीं आसी बसी गला मो स्त्री रो मुह मु देखे कौन करुथि बस मो बिना केमिति एकुटिया रहथो सती मान विषय जदि पुराण में लिखा मो स्त्री अष्टसती हम एत दिन है मो स्त्री की देखी मो स्त्री की आग टे डाकी दिए तापर देखा दिए मो स्त्री कौन कहला औषध पड़ी मो गाड़ी तो वर्ष हम गेटे गेटे पड़ी ब्रेक बेटिंग ढेला को लगे गिरीश शुकी पूरा काठ हो कबाड़ा को बिक्री कर चुई तुम ये अवस्था तुम्हें सीना यात्रा बुझीगल मु तुमको बहुत खोजिली किंतु यात्रा पाइल ना केवल तुम माड़ खाई मुह मोर हनुमान मु पड़ा तुम स्वामी धेड़ गाहने तुम्हें कौन मत चिन्ह पारना मोर बड़ थिला काटिके छोट काझा भी मोर बेले बेले सेठी अटकी जाऊ तुम्हें जानी पाटियो नहीं घर को गले मु सब काट देबी तुम्हें सेठी देखले डाके आ खोलिबा दरकार नै मु एबे सब जानि छाइली कोन जानि सब जानि छाइली तुम्हें सीना जानि गले એટલે मु गोटे कथा जानि पार कोन मोर तो बड़ थिला बडरू छोट है तुम्हें मिति मां बेंग भलिया फुले लगन बोला यही कथा कहउछो बेउसुल समय सरी जाऊ आ किछ दिन अपेक्षा कर बिले कोन पड़िया पड़ता मु ताको भल्ली की रोई देछि आ किछ दिन अपेक्षा कर बेउसुल समय सरी गले तब जब तब खाली नबन बस खराब पे तू पानी तू मो स्त्री रो पता हेमिति कर तू छाड़ियो नहीं हराम जा बस खराब पे तू वाडो कोलु भाई तांतो होई शांत आ किछ दिन अपेक्षा कोन अपेक्षा करलो कोन गाय बच्चर संग होई कि नहीं जीवन बजाते मागे ना लो बड़ पुरुष सागरे तो एमिति काम केमिति करले तू मत कोन कहलु गाई बाबू सागरे नहीं आज तो मारू मारू एठी मारती छाड़िबो न तो मारू मारू राजी काई बुढ़ा आइली तमे कोन जानि न गाई बच्चर पगा खोलेले से माने बुली बुली उदा खांती बोली हां बाहर खाई देले से माने घास खान
ওটা খাইবে না শুকিলা খাইবে ঘাস খাইবে ঘাস পদে কথা কইল মু গঙ্গা গলি যেদিকে পাপ ধইলি সেদিকে এই ଏବେ ଆଉ କିଛି ଟେନସନ୍ ନେବାର ନାହିଁ ତୁ ଘରକୁ ଚାଲ ଚାଲ ଭଲ ରହୁଛି ମୋ ସାଙ୍ଗଠୁ ଘରକୁ ଚାଲ ଲେଟ୍ କରନା আবে তা অবস্থা দেখি পারছু হ্যাঁ তুই কি রে তা অবস্থা দেখি পারছু তুই হ্যাঁ আরে সে যাই পারিব তার নৌছু ଯାଇପାରିବ ନାହିଁ ବେ ତା ପାଇଁ ଆମେ ଗୋଟେ ଏସି କାର୍ଡ ଫିଟିଂ କରିକି ନେଇକି ଆଇଲି রে বাবা তা অবস্থা যা সে ডোর খুলিকি ভিতরে পশি পারিব ବେ ନ ଖୋଲି ପାରୁ ମୁଁ ବା ଟ୍ରାକ୍ଟର ନେଇକି ଆଇଛି ଟ୍ରାକ୍ଟରରେ ବସେନି ଠକ୍ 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 କରିକି ନେଇକି ଚାଲି আরে ট্রাক্টর বস ডালা একটা ট্রক করে এলা তারপর যাহা বি ଅଛି সে সেতিরে যাই পারিব তা অবস্থা পুরা খরাপ তো খরাপ ମୁଁ ଗୋଟେ କଥା ବୁଝିପାରୁନି ସିଏ ତୋ ମାଇକିନା ନା ମୋ ମାଇକିନା ଆକ୍ଚୁଆଲି ଡେଫିନେଟଲି ତମର ତା ସିଏ କେମିତି ଯିବ କଣ କରିବ ସେ କଥା ମୁଁ ବୁଝିନି ତୁ ସାରା ଉପରେ ଚଢ଼ିକି କ'ଣ କଥାବାର୍ତ୍ତା କରୁଛୁ ମତେ ଚିହ୍ନିଛୁ ଅବେ मला ରାଗୁଛ କାହିଁକି କାଇଁ ରାଗୁଛ ମୁଁ ସିନା ଯାଇ ପାଇଲେ ହେଲା ନା ନା ତୁ ଯିବୁ କେମିତି ତୋର ତ ସବୁ ଚେମ୍ପା ମାଟି ନେଉଛୁ ନା ହଁ ପରା ଏପଟେ ମାଇଲା ସେପଟେ ମାଇଲା ମଝିରେ ମାଇଲା ତଳେ ଖସି ପଡ଼ିଲା ଆରେ ଟେକି ଦେ ତଳୁ ଉପରକୁ ଟେକି ଦେ ସେ ଛୁଆ ବାହାରି ତୁମେ ସତ କହୁଛ କଷ୍ଟ ତୁମର ଚେଞ୍ଚି ଦଉଛି କେମିତି ରହୁଛି ମୁଁ ଆଗେ ଟିକେ ଦେଖେ ନା প্রেগনেন্ট মহিলা লাগি এইটা তো ଛୁଆ କେନ୍ତୁ ଦେଲା ନା ଉପରକୁ ତଳକୁ ମଝିକି ପଟକୁ ସାଇଡିକି ଦେଲା চুই ছুয়া কাই তো ছুয়া কাই সরা সরা তু বা চালি পারনুথুলু বা ডিউটির আসে তো ভাই মাছ মাংস চিংড়ি সবু খাইବାକୁ দেবি সরা ডিউটির ফেলে তো সাইয়া ব্লাউজ লুগা পটা সবু সফা করে করে হাত বিন্ডিয়ে গাড়ি দেখলা তো ছুয়া লাই পুরা ফম্পা ওই ডাঙ কোন বে ডাঙ ওই কোন বে তোর ଯୋଉ ଅବସ୍ଥା কোন ও বডি বিল্ডর কোন ତୁ ତାକୁ ଫୁଲେଇବୁ କ'ଣ ଓଇ ସିଏ ତତେ ଫୁଲେଇବୁ ଓଇ ତୁ ମତେ ଧୋକା ଦେଇଛୁ ହଁ ସେ ତତେ ଧୋକା ଦେ আচ্ছা ବୁଝିଲୁ ଆଉ ଏବେ ଆଉ ସେ ବାବଦରେ ଯଦି ନାହିଁ ତୁଇ ମୋର ସବୁ ଜିନିଷ ପତ୍ର ରେଡି ମେସିନ୍ ଠିକ୍ ଯନ୍ତ୍ର ଠିକ୍ ଚାଲ କରିବା ମେସିନ୍ରେ ଫିଟ୍ ନା ମୁଁ ଯିବି ନା এই অন্যান্য মু সরা কোন ভকুয়া ছাড়ি দেবে তোতে বাস সেইয়া না ভাই সপ্তাহকু 2 থর খাসি মাংস খাইছু সরা সকালে অন্ডা সন্ধ্যাবেলে অন্ডা সবুಳ মাছ সরা নিজে খাইনি মো স্ত্রী কি দেইছে প্রেগনেন্ট আছে বলি তা বাবদକୁ ଯୋଉ ଟଙ୍କା ଖର୍ଚ୍ଚ ହେଇଛି ଦବୁ তো ମାଇକୁ କୋଠି ନବୁ ଟଙ୍କାଟେ ଦେବିନି କଣ କହିଲୁ ଟଙ୍କାଟେ ମୁଁ ଦେବିନି ତୁ ଦବୁ ତୁ ଦବୁ ବାବୁ ପୋଲିସ ଜମି ମୋର ଲଙ୍ଗଳ ତୋର ଚଲା ଜମି ମୋର ଲଙ୍ଗଳ ତୋର ଜମିରେ ଯେତିକି ଟଙ୍କା ଖର୍ଚ୍ଚ କରୁଛି ସେ ଟଙ୍କା ସବୁ କିଏ ଦବ ବାବୁ ପୋଲିସ ତୁ ଶଳା କି ପୋଲିସ ବେ ତୋର ବାଡ଼ିରେ ତୋର ଡିଆସ मेरे का अंदर घुसा देगा पाड़ी पाड़ी पूरी तो मोड़े आसे तो इतने सास और पूरे लोग पूरा आपको कहते हैं आगे के ऊपर
ସେଠି ପଡ଼ିଥା ଏଇ ଚାଲ ମୋ ସାଙ୍ଗରେ ଘରକୁ ଚାଲ ତତେ କଣ ମୋ ଡାକ ଶୁଭୁ ନାହିଁ लो चुई ଶୁଭୁଛି ଶୁଭୁଛି ସେ ଶଳାଟା ସେଇଠି ପଡ଼ିଥାଉ ଅଳା ପେଷ୍ଟ आलो चुई चुई आलो प्रेमिक पतंग मो इच्छा करे उड़ीबा को किए कहे दादा मोर किए कहे मते पागल हेले मु काहे प्रेमिक तो जीते खाली बाजी खेलिबे को आलो तोरी बिलरे बाजी दौड़ा देबी सुइसाइड करबी लो चुई आलो आ फेरी आ